भैरवं प्रणमामि भयान विसृज्य वर्तमानं शनं शान्ततया आलिङ्गयामि। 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 भैरवं प्रणमामि भयान
विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि। भैरवं प्रणमामि भयान् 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 विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि।
आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयान् विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया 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 आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि
भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि भयानविसृज्य वर्तमानं क्षणं
शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि भैरवं प्रणमामि मया न विसृज्य वर्तमानं क्षणं शान्ततया आलिङ्गयामि